हमर दीदी बताही कैसे लगिस पिक्चर ह, बताओ दीदी। मैं क्या बताऊं, मुझे तो बहुत पसंद आया। बहुत पसंद आया। हाँ। क्या चीज मूवी के सबसे ज्यादा अच्छा लगा आपको? क्या बताऊं मैं? एक्शन, गाना? Action, action. Action. हाँ। गाना कैसा है मूवी का? गाना वो भी ठीक है। और बस मेरे को सबसे ज्यादा एक्शन अच्छा लगा बस। और लोकेशन? ए बार के जो गुइयां आ रहिस हे ना, ओकर से थोड़ा अच्छा है। हाँ। गुइयां से ज्यादा बेटर मूवी? ज्यादा बेटर है भाई। ऐसे? हाँ। तो आप 5 में से कितना स्टार दिया आपने? हैं? 5 में से कितना स्टार दिया पिक्चर ला? कितना स्टार? पूरा, पूरा। आपन बताओ दीदी। पूरा देवा, पूरा स्टार दे। पूरा स्टार दिया। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि हमर पिक्चर तहीं बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी यानी कि आज के दिन छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल म लग चुके हे। आप मन अपन नजदीकी सिनेमा हॉल म जरूर जाके देखिए और पिक्चर म आप मन ला दिलेश साहू और अनिकृति चौहान के धमाकेदार सुपरहिट जोड़ी देखे ला मिलही। और पिक्चर के रिस्पांस छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल से जो दर्शक मन निकलत हे, बहुत अच्छा रिस्पांस हे। और हमन अभी आए हवन कोरबा निहारिका टॉकीज म, यहाँ के रिव्यू आप मन ला बताबो, जितना भी जनता मन पिक्चर देख के निकलही तेला। और आप मन ला बताना चाहूँ, ये पिक्चर के जो निर्माता निर्देशक हवे, वो एक निर्मात्री है, नीरा वर्मा जी। महिला सशक्तिकरण बहुत आगे बढ़त हे और आप मन देख सकत हा फिल्म ला निर्देशक भी वहीच हे और निर्मात्री भी वहीच हे, त कतना बेहतरीन पिक्चर ला बनाए हवे, आप मन ला जरूर दिखाबो। बने रहा हमर साथ। जनता का रिस्पांस देथे, का रिव्यू देथे मूवी के बारे में, आप मन ला जरूर बताबो, बने रहा हमर। तो संगवारी हो, अब जनता मन से जानबो, मतलब पिक्चर देख के कैसे लगिस। थोड़ा बताइए भैया, कैसे लगिस आप मन ला पिक्चर? बताओ, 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 कैसे लगिस पिक्चर? पिक्चर बढ़िया है। बढ़िया लगिस, बढ़िया। थोड़ा बताइए दादा, आप मन। आवा दीदी भैया हो, थोड़ा बताइए पिक्चर के बारे में कैसे लगिस। रुक जाओ ना, कोई नहीं है बस। बहुत बढ़िया लगिस। हाँ, तो रुक के थोड़ा बता दो ना, रुक के थोड़ा अपन पॉइंट। कैसे लगिस दीदी आप मन? बढ़िया लगिस भाई। है ना, पिक्चर में, पिक्चर गाना मन कैसे? बहुत अच्छा है। स्टोरी है? सब स्टोरी अच्छा है। 5 में से कितना स्टार दिया आपने? हैं? 5 में से कितना स्टार दिया पिक्चर ला? कितना स्टार? पूरा, पूरा। आपन बताओ दीदी। पूरा देवा, पूरा स्टार दे। पूरा स्टार दिया। हाँ। धन्यवाद, धन्यवाद। तो बताओ भैया, आप मन कैसे लगिस पिक्चर ह? एक नंबर लगिस भाई, बढ़िया लगिस। अच्छा। नया हीरो देखे मैं। नया हीरो देखे? अच्छा, पहली बार आ रहे हैं, हाँ। अच्छा, पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर देखे। हाँ। पैसा वसूली होइस कि नहीं? होइस, पूरा पैसा वसूली। पूरा पैसा वसूली। पूरा पैसा वसूली हो गया। पिक्चर के स्टोरी के बारे में थोड़ा बताना चाहिए। पिक्चर के स्टोरी के बारे में बढ़िया रहिस यार। ऐसे? मतलब, बिछड़े हुए ओकर रहिस बेटा। अच्छा। हाँ। तो अब ज्यादा रिवील नहीं करन हमन, है ना? हाँ। तो अपन 5 में से कितना स्टार दिया पिक्चर ला? अपन ला जैसा लगिस उसना बताओ, 4 स्टार, 3 स्टार, 5 स्टार, कितना स्टार? 4 स्टार देना है भाई। 4 स्टार देना है। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ, हाँ, बस, बस, बोलिए, आवा, बस, कुछ नहीं है, बस इसने बताइए कैसे लगिस, का लगिस, है ना? आ जाओ ना, अरे शर्माओ मत ना भाभी, आ जाओ, आ जाओ, आओ ना दीदी, आओ ना। हाँ, चलो, साथ में, साथ में रहो, क्या दिक्कत है? न्यूज में नहीं जाता। अरे, न्यूज में नहीं है, ऐसे लोकल चैनल है हम लोग। अरे, बस हीरो हीरोइन लोग देखेंगे, हीरो हीरोइन लोग देखेंगे बस, कैसा लगा आप लोग को, बस पॉइंट ऑफ व्यू। तो हमर दीदी बताही कैसे लगिस पिक्चर ह, बताओ दीदी। मैं क्या बताऊं, मुझे तो बहुत पसंद आया। बहुत पसंद आया। हाँ। क्या चीज मूवी के सबसे ज्यादा अच्छा लगा आपको? क्या बताऊं मैं? एक्शन, गाना? Action, action. Action. हाँ। गाना कैसा है मूवी का? गाना वो भी ठीक है। और बस मेरे को सबसे ज्यादा एक्शन अच्छा लगा बस। और लोकेशन, जो मूवी के लोकेशन जहाँ जहाँ वो मस्त बना है। एक एक सीन, और स्टोरी आप लोग कहीं पर ऐसा बोरिंग वोरिंग तो नहीं लगा? नहीं, नहीं, ना बोरिंग नहीं है, बट ना मेरे को सबसे ज्यादा इसमें जो एक्शन था ना वो बेस्ट लगा। अच्छा, पैसा वसूल मूवी? यस। 5 में से कितना स्टार देंगे आप? 5 में 4। 5 में 4। भैया, आप मन बताओ। 5 में 4 है। 5 में 4 स्टार। 4 है। आप मन ला कैसे लगिस पिक्चर? अच्छा, मूवी बड़ी, बहुत का बढ़िया। बॉलीवुड के तर्ज में छत्तीसगढ़ी पिक्चर आगे बढ़त हवय? हाँ, आगे बढ़त भाई है। अच्छा। अच्छा, ये बार के जो गुइयां आ रहिस हे ना, ओकर से थोड़ा अच्छा है। हाँ। गुइयां से ज्यादा बेटर मूवी। ज्यादा बेटर है भाई। ऐसे? हाँ। तो आप मन लगत हे बहुत ज्यादा छत्तीसगढ़ी पिक्चर देखथा, तो आप मन इजीली कंपेयर करके बता सकत हे कौन मूवी अच्छा है? नहीं, अभी जो यहाँ है ना, वो अच्छा है भाई। गुइयां से अच्छा ये मूवी अच्छा है भाई। अच्छा। हाँ। तो अपन आस पड़ोस मतलब ये बता सकत हे कि हाँ, पैसा वसूल हे, पैसा वेस्ट नहीं हो, पिक्चर देखे ला आ सकत हे कि नहीं? नहीं भाई, पैसा वेस्ट तो नहीं हुआ, मूवी अच्छा है, अगर सब देखे ही तो अच्छा ही है भाई, गुइयां से अच्छा है, बेटर है, अच्छा है। अच्छा। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, देखा आप मन तहीं बनबे मोर दुल्हनिया के जो कोरबा के जनता है, ओमन अपन प्रतिक्रिया दीन है। और हालांकि उतना ज़्यादा अभी ऑडियंस नहीं दिखिस, लगभग आधा हाउसफुल रहिसे और बहुत झन तो अपन खुद जानथा कैमरा देख के डराथे। त अब ज़्यादा झन ला ऐसे पकड़ पकड़ के तो हमन रिव्यू ले नहीं सकन। त जितना झन भी अपन खुले दिल से अपन जो विचार है ओला रखिन पिक्चर के बारे में, और इतना ही बोलिन कि बहुत झन 4 स्टार, 3 स्टार दिन और 5 स्टार भी दिन। त पिक्चर बहुत जबरदस्त हे, आप मन जरूर अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके देखाव। अगर छत्तीसगढ़ के कोनो भी कोंटा ले आप मन ये वीडियो देखत हो, त आप मन अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके देखाव। पिक्चर के रिव्यू बहुत सही हे। मूवी में आप मन ला दिलेश साहू, अनिकृति चौहान के जबरदस्त जोड़ी देखे ल मिलही, साथ में उपासना वैष्णव जी हे, बहुत सारे मंझे हुए कलाकार पिक्चर में हावय, जेमन आप मन ला एक सेकंड भी एती ले ओती देखे के मौका नहीं दे, पूरा बांधे रखही पिक्चर में। कहीं पास भी आप मन ला ऊपर नीचे पिक्चर ह नहीं लगही। बहुत ही दमदार मूवी है, मसालेदार मूवी है, आप मन जरूर देखे आवा अपन नजदीकी सिनेमा घर मा। और हमन सीजी टीवी प्रकाश की ओर से मूवी ला 5 में से 4.5 स्टार देथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहा हमारे साथ।